एंशी। नमस्कार, हम हैं नरेंद्र मिश्र। आप देखते हैं गोरखपुरिया भोजपुरिया के बतकही के एक नया एपिसोड। आज हमारे साथे बाटे हैं डॉक्टर योगेश प्रताप सिंह, जो गोरखपुर प्राणी उद्यान के उप निदेशक और पशु चिकित्सा अधिकारी बाटे। आज बहुत बहुत स्वागत बा आपके योगेश जी। नमस्कार। आज योगेश जी से हमन के चिड़ियाघर के बारे में जानल जाई। तो डॉक्टर साहब आपसे ही हम जानना चाहते हैं कि ये चिड़ियाघर के का खासियत बा, ये कितना बड़ा बा, कैसन कितना प्रजाति के जानवर बाटे, क्या बा? जैसे हम बताएं, गोरखपुर चिड़ियाघर एक पूरा नाम हवे शहीद अशफाक उल्ला खां प्राणी उद्यान गोरखपुर के नाम से जाना जाला जी। और ये लगभग 121 एकड़ क्षेत्रफल में फैलल बा, जौना में से लगभग 50 एकड़ के एरिया ऐसा बा जौना में आम दर्शक आ सकेला। ओमन विभिन्न प्रकार के जौन जानवर बाणे, हमारे जंगली जानवर बाणे, जंगली जीव के जौन बाड़ा बनल बाटे ओमनिए बनल बाटे। और एमन तकरीबन 35 तो बाड़ा हमन के लगे बनल बाटे हमें, और 40 से अधिक प्रजाति के एमे वन्य जीव बाणे जिन आवासित बाणा, जेके लोग दर्शक और लोग आके देख सकेला। और एकरे अलावा बहुत कुछ और, जैसे चिड़ियाघर 121 एकड़ हम बतौनी है, तो ओमन 50 एकड़ के अतिरिक्त और भी बहुत सारा क्षेत्रफल बा जौना में अलग अलग तरीके की सुविधा उपलब्ध बा। जंगल भी बहुत बा, हरा क्षेत्र बहुत बा आपके। हाँ, लगभग 35 एकड़ के जो क्षेत्रफल बा एमन वो जंगल के बाटे, और वो एक तरीके से बहुत प्लांटेशन हवे। तो मतलब ऐसा ना कि नेचुरल जंगल तो नहीं है, लेकिन ओके बाद में लगावल बा वन विभाग के द्वारा, और बहुत ही बढ़िया प्लांटेशन बाटे। जो एबरा हमने के लगे 35 एकड़ जन भूमि बा वो बहुत ही परफेक्ट बाटे, और ओकर हरियाली जौन बा अपने आप में एक अद्भुत बा। और ओकरे साथे लगल एक तो वेटलैंड भी बा। हाँ, वेटलैंड के बहुत चर्चा बा यहाँ के। कि वेटलैंड के चर्चा ऐसे भी होला कि जौन वेटलैंड बाटे शहर में पूरा बगल में रामगढ़ ताल बाटे, रामगढ़ ताल से सटल वेटलैंड हवे उ जी। और अगर वास्तविक में देखा जाता, जब पहले वेटलैंड ये रामगढ़ ताल के ही हिस्सा रहल, लेकिन जब चिड़ियाघर के बाउंड्री बनल तो वो रामगढ़ ताल के वो हिस्सा जो चिड़ियाघर के अंदर आ गई, ओमन हमन के कोनो तरीका के कोनो परिवर्तन नहीं कैल। जैसे कि उमें जौन नेचुरल रूप से जौन जलीय जीव बाणा, जौन पौधा बा, वो सब अपने आप मेंटेन बाटे। उमन हमन के कोनो केमिकल या कोनो परिवर्तन एक तरीके से जो मानवीय परिवर्तन होला, हाँ, एको नहीं कइल जाला। बिल्कुल प्राकृतिक। जैसे बगल में रामगढ़ ताल बा तो में तमाम गतिविधि चलत था। हाँ। ओकरी वजह से उमन पानी तो बहुत साफ दिखेला, लेकिन जौन एगो इकोसिस्टम बाटे, जौन ओकर एगो पूरी प्रकृति के व्यवस्था बा, ओमा उ नहीं देखत। लेकिन आपके जौन चिड़ियाघर के अंदर वेटलैंड बा, एमे आपके सब कुछ देखे के मिली। और यही कारण बाटे कि हर साल जब नवंबर से लेके फरवरी के महीना तक तमाम प्रजाति के जौन माइग्रेटरी चिड़िया बाड़ी कुल, प्रवासी पक्षी बाड़ी कुल, जौन दूसरे देश से चाहे स्थानीय जौन अपने गोरखपुर के आसपास नहीं रहे ना, वो जाड़ा के समय में यहाँ रहे ना, जौना की संख्या मान के चल जाए कि हजारों में रहेला। हाँ। और हमन के अगर नवंबर दिसंबर जनवरी में अगर यहाँ बैठल जाई तो उनके चहचहाट से पूरा गूंजत रहेला। ये विशेषता बाटे अपने वेटलैंड के। अच्छा डॉक्टर साहब, वेटलैंड का एक अंग्रेजी शब्द बा, तो हमें दर्शकन के तनी बताई सरल शब्द में कि वेटलैंड होला का? वेटलैंड आर्द्र भूमि हम ओके कहल जाई हमन के, कि आर्द्र भूमि। और आर्द्र भूमि मतलब ये हो जाला कि एक तो बहुत गहरा भी नहीं होला और सामान्य गहराई के होला, और उनमें कोनो जैसे कि एक गतिविधि ऐसा होला जैसे कि मछली पालन के कार्य होता, ये सब कुछ नहीं होला। वेटलैंड का मतलब हो गया कि जौन एक तालाब, ऐसा तालाब जौना में पूरा जलीय पौधे भरल होके, तमाम प्रकार के जलीय जीव रहत होके, और उनका एगो जौन इकोसिस्टम बा, जौन उनके पारिस्थितिकी बा, वो में अपने आप में व्यवस्थित बा। उमें कोनो चीज के डाले की जरूरत नहीं बा, अगर कोनो चीज निकाले के नहीं है, कोनो चीज डाले के नहीं है, वो अपने आप में पूरा एकदम व्यवस्थित बा। वो जितना उमें जीव बाणा, जितना पौधे बाणे, वो सब एक दूसरे के ऊपर डिपेंड करना कि जीव के जौन खाना चाहिए उमें उपलब्ध बा, पौधन के जौन चाहिए वो भी उपलब्ध बा। ऐसे एक बहुत ही संतुलित परिस्थिति होला। और एके दूसरा एग्जाम्पल होला कि एके अंदर जौन पानी रहेला वो हमेशा बनल रहेला, तो आस पास के जौन जगह बाटे ओकर जौन ग्राउंड वाटर जौन हमन के कहल जाला वो मेंटेन रहेला। और ई सबसे बड़न विशेषता होला कि जब ई जहाँ रही ओके आसपास के जौन क्षेत्र बा, ओकर जौन जमीन के नमी रही वो मेंटेन रही। ठीक कनी त हमरे दर्शकन के जानकारी खातिर डॉक्टर साहब बतौले। और चिड़ियाघर
अगर आप लोग आई तो वेटलैंड जरूर देखी, और जब प्रवासी पक्षी आवेला तो बड़ा आनंद आवेला, आप लोग आई। तो डॉक्टर साहब, हम आपसे ही जानना चाहते हैं कि चिड़ियाघर तो ये बहुत बड़हन चिड़ियाघर बनल बा, और एमे और कौन सुविधा बा? जैसे मान ली परिवार के साथ लोग आवे तो और का सुविधा यहाँ मिले? जैसे सबसे पहले तो जैसे गेट से एंट्री होला जी। वहाँ पार्किंग के एरिया बा कि अगर केहू भी आगंतुक आवता ओकर वाहन बाटे, गाड़ी बाटे कोनो, तो अपन गाड़ी अपन सुविधा अनुसार वहाँ खड़ा कर सकेला, क्योंकि बहुत ही कम शुल्क भी लगेगा, क्योंकि बिना शुल्क के व्यवस्था उचित नहीं हो सकेला। तो वो एक तो बहुत ही 50 रुपए के कार खाती और 10 रुपए छोटी बाइक कोई खाती बाटे, इतना शुल्क जमा के लगा से वो अपन गाड़ी वहाँ दिन भर खाती खड़ा कर सकेला। और वहाँ बगल में कैफेटेरिया बा, अगर कुछ जलपान करे होगे तो गेट पे ही सब व्यवस्था पहले बा। फिर टिकट कटावे के बाद, टिकट कटा के जब अंदर आवल जाई तो अंदर भी बैठे खातिर कुछ व्यवस्था बा, जैसे ओपन एयर थिएटर बा, वहाँ सीढ़ी बनल बाटे, वहाँ लोग आवेला, बैठेला, दर्शक आवेला, बहुत सारे स्कूल के बच्चन के बहुत सारा कार्यक्रम भी होला वहाँ, क्योंकि ओपन एयर थिएटर हवे एगो, तो वहाँ मुक्ताकाशी मंच हवे, तो वहाँ एक बैठे के पूरा व्यवस्था बा। हमन के भी कई ठो कार्यक्रम जन होला अपने प्राणी उद्यान के वहाँ करावल जाला। एकरे बाद से जब अंदर रहिए तो हमन के गोल्फ कार्ट के व्यवस्था बा यहाँ, जैसे कि अगर कोई बुजुर्ग बा, बच्चा बा, तो अगर वो प्राणी उद्यान घूमल चाहत हवे तो उनका खातिर वहाँ गोल्फ कार्ट जौन बैटरी वाली बा वो उपलब्ध बा, ओके लेके घूम सकल जाला। बच्चन खातिर बेबी फ्रेम जौन होला, जौन में बच्चन के रख के लोग अपने आप लेके जा सकल, वो हमारे यहाँ निःशुल्क उपलब्ध बाटे। अगर कोनो ऐसा का परिवार बा जौन परिवार में बहुत छोट बच्चा बा, तो वो बच्चा के घुमावल चाहता लो, चिड़ियाघर घूमल चाहता लो, तो वो बच्चा को के लेके उन्हें सुविधाजनक तरीका से घुमा के, बशर्ते को टूटे उटे ना ओके वापस कर देवे को, ओके कोनो शुल्क नहीं बा। बुजुर्ग लोग खातिर भी ई व्यवस्था बाटे, उनका खातिर व्हील चेयर बा, अपन बुजुर्ग के परिवार का होता तो वो अपन लेके बैठ के घुमा के ले आ सकेला। 7D थिएटर एगो हमन के यहाँ बा, वो हमके जहाँ तक जानकारी बा कि प्रदेश में तो केहू ऐसा का नहीं, चिड़ियाघर नहीं, कोनो सरकारी संस्था नहीं बा जेके लगे व्यवस्था बा। ये अपने आप में एगो अजूबा चीज बाटे कि वहाँ जब आप जाई तो बहुत देर खातिर तो पिक्चर नहीं चलेला, लेकिन उतना देर खातिर सफिशियंट बा, पर्याप्त बाटे कि आपके 15 मिनट 20 मिनट खातिर वहाँ आप बैठल जाई। और उमन ऐसा का एक तो बहुत बड़ा स्क्रीन लगल बा जहाँ पे आपके पूरा दिखाई दे कि जानवर से संबंधित है, और भी कई सारा पिक्चर बा में, मूवी बा। साथ साथ ओकर जौन कुर्सी बा वो हर दिशा में घूमेला। उमें अगर आपके स्क्रीन पर बारिश दिखावा जाता तो आपके बारिश फील हुई कि आपके ऊपर भी पानी के बूंद पड़ा था। ठंडी अगर वहाँ चला था, अगर बर्फ गिरा तो आपके भी फील हुई कि आपके ऊपर भी हल्का हल्का बर्फ जैसे कुछ गिर रहा है। ऐसे ही वहाँ जौन जौन आपके स्क्रीन पर लगी, तेज अगर आंधी चला था तो आपके भी आंधी के झोंका जैसे हवा लगी। ये 7D थिएटर, ये 7 इफेक्ट जौन ओके होला, हाँ, और साथ में जौन स्क्रीन बा तो 3D हवे, तो उमें आपके बिल्कुल ऐसा लगी कि जौन होता हमें वास्तविक रूप से होता, हम कोनो पर्दा पर नहीं देखते हैं। तो वो एक बहुत ही अलग अनुभव देला, बहुत सारे दर्शक आवेला देखेला, और बहुत बच्चा में बहुत उत्साह होला ओके देख के, और बच्चा देख के बहुत प्रसन्न भी होना ओके। तो ये एक व्यवस्था बढ़िया बाटे। साथ में चिड़ियाघर के अंदर जब आई जाए तो आपके अंदर भी एक कैफेटेरिया बाटे, जौन क्योंकि जलपान वगैरह बिल्कुल बीच में बाटे, वो जलपान होके थक जाते हैं लोग, तो वो खातिर बैठे की व्यवस्था बाटे। एक साथ पूरा चिड़ियाघर में अलग अलग जगह पे रेस्टिंग सेट जौन लोग के आराम करे खातिर बनल बाटे। साथ ही में कुछ ऐसे जैसे झूला लगल बा एक जगह, कुछ और पानी के स्ट्रीम लाइन बनल बाटे, वहाँ बहुत सुंदर सुंदर मछली पड़ल बानी कुल, और वहाँ फवारा वगैरह लग बाटे, तो वहाँ छाया भी व्यवस्था बा, वहाँ भी लोग जाके बहुत देर तक बैठा ना देखे ना ओके। इस तरीके से बहुत सारी सुविधा बा जो प्राणी उद्यान में उपलब्ध बा। ठीक जानकारी आप देने हुए दर्शकन के। सर, डॉक्टर साहब, आपके चिड़ियाघर में एक तितली घर भी बनल रहा है। तितली घर में कितना प्रजाति की तितली बाड़ी कुल के बारे में बताएंगे? असल में तितली घर जौन बार चिड़ियाघर के वो खुला वाला वातावरण में बनावल बाटे, जैसे कि ओके ऊपर से तो छाजन बा, लेकिन बाकी पूरा हिस्सा खुलल बा। अच्छा। तो उमन तितलियों को जौन प्रजाति बा, जौन स्थानीय तितली जितना बाणी कुल लगभग कम से कम 30 किस्म के तो तितली पाटली बाणी कुल, जौन वर्ष भर अलग अलग समय पे अलग अलग तितली वहाँ आवत रही। हमन के जौन जिम्मेदारी बा तो ई बाटे कि वहाँ ये तितलियन खातिर जौन आवश्यक पौधा बा, जौन नेक्टर प्लांट, होस्ट प्लांट जौन कहल जाला, जौना पे इनके भोजन भी जौना से मिलेला और प्रजनन भी जौना पे कर सकेला। ई जौन उनके शेल्टर वाला व्यवस्था बा,
ई दू तरीका के जो प्लांट होला, ई पूरा प्लांट हमन के लगावल गइल बा, उ अंदर भी लगल बा और बाहर भी लगल बाटे ओकरे। जैसे अंदर भी रही बाहर भी रही, तो तितली वहाँ जो नहीं है, अंदर भी जा सकेली बाहर भी, तो वो पूरा तितली से भरल रहेला। तो जब अनुकूल मौसम होला तो पूरा तितली वहाँ रहेले और बच्चन में बहुत उत्साह रहेला, देखला के बहुत क्रेज रहेला। कौने मौसम में ज्यादातर ई रहेली? देखल जाए जैसे कि फूल के ऊपर डिपेंड करेला ई। तो जाड़ा के समय जौन बाटे तौना में सबसे अधिक तितली देखे के मिलेली, और चूंकि अपन जौन यहाँ के जौन वातावरण बा बहुत अधिक गर्म भी हो जाला, तो बहुत अधिक गर्मी हो जाए तब वो तितली नहीं मिले, बहुत अधिक ठंड हो जाए तब वो नहीं मिले। अब बारिश में तो ऐसे ही फूल कम हो जाला, तो बारिश में वैसे भी कम रही ना, लेकिन जाड़ा के जो मौसम बा उमें आपके पूरा भरपूर तितली देखे के मिली यहाँ। डॉक्टर साहब, आप पूरे चिड़ियाघर के पशु चिकित्सा अधिकारी हैं और इतना जानवर बाने कुल आपके भरोसे हैं, तो इनके रख रखाव में देख रेख में कौन चुनौती आपके सामने, कौन चुनौती के सामना करे पड़े? ये आपके प्रश्न बहुत ही अलग बाटे। जैसे कि जौन वन्यजीव बाण, जैसे हमन का इंसान अपन बात कइल जाए तो इंसान के सबके व्यवस्था लगभग एक तरीका के बा, उमें व्यवस्था अलग अलग बा, लेकिन सबके लगभग उहे चीज चाहिए जौन हमके चाहिए तौने आपो के चाहिए। लेकिन जानवरन में अलग अलग बा, हर जानवर के व्यवस्था अलग बा, ओकर खान पान अलग बा, ओकर रहन सहन अलग बा, क्योंकि उ जौने अपने प्राकृतिक वास से आइल बा उ अलग बा। ठीक है। ऐसे एक बहुत बड़ा चैलेंज होला कि हमन के ओ वन्यजीव के यहाँ ले आके ओ वातावरण के समकक्ष बना के अतः के रखल तो कठिन कार्य हो जाला, और हमन के इतना जानकारी भी नहीं हो पाई कि वो वन्यजीव का चाहत हवे। तो हमन के यह कोशिश रहेला कि जौने वातावरण से वन्यजीव आइल हवा वो नेचुरल जो उनके बा वातावरण, जो उनके प्राकृतिक वास के चीजें जो जैसे रहे के चाहिए वैसे हमन के यहाँ व्यवस्था करे के कोशिश कइल जाला। जैसे अगर बात कइल जा टाइगर बा, लायन बाड़ा, तो अब लायन और टाइगर कहला में तो बहुत आसान बाटे, लेकिन लायन जोन बाड़ा तो आपके गुजरात साइड से आयल बाड़ा, वहाँ के वातावरण, वहाँ के तापमान, यहाँ के तापमान में बहुत अंतर हो जाए। अपने आगे जो आर्द्रता बा वो अलग बाटे, वहाँ के अलग बाटे, मिट्टी अलग बा, तो ऐसे लायन के जो व्यवस्था बा वो अलग बा। टाइगर चूंकि तराई के जानवर ज्यादा बाड़ा, तो अपने यहाँ जो टाइगर बा तराई के हुआ, तो तराई हमन के भी लगभग तराई के टच कइल जाला। तो टाइगर के रहला में यहाँ आसानी बा, लेकिन लायन के रखला में यहाँ कठिनाई बा। तो वो हिसाब से जौन वन्यजीव जहाँ के हवे उनके का चाही वो हिसाब से हमन के यहाँ व्यवस्था कइल जाला। और जैसे बहुत सारा विदेशी वन्यजीव जैसे दरियाई घोड़ा बाटे हमरे यहाँ। अब दरियाई घोड़ा भारत के प्रजाति नहीं है, ये विदेशी नस्ल के होला। तो अब दरियाई घोड़ा खातिर जौन वहाँ व्यवस्था बा तो हमन के कोशिश कइल जाला कि हमन के यहाँ व्यवस्था कइल जा। जैसे गैंडा के बात करी, गैंडा रहला ऐसी जगह पे जहाँ आर्द्र भूमि का हम बात करिए, जैसे आर्द्र भूमि जौन होला वो गैंडन खातिर बहुत पसंद होला। तो वो तरीका क्या कि उनके तालाब भी चाहिए, एक तो नहाए खातिर हमेशा पानी में उनके जाके बैठे के रहेला। तो वो अब ओके हमन के व्यवस्था कइल बाटे आर्टिफिशियली यहाँ पे कृत्रिम रूप से एक तो बड़ा तालाब दूठ बनल बाटे, ओमे वो जाना, ओमे ऐसा का मिट्टी डालल बा जना से वो अपने पूरा शरीर पे एक तरीके से कहल जाला कि जौन भोजपुरी में कनई कहल जाला, जो वो लगा के निकले ना, जब सूख जाला तो जब तक वो सूखी नहीं तब तक ओके ठंडा प्रदान करते रही। ये पहले अपने यहाँ भी देहात में होता रहा, लेकिन अब तो वन्यजीव से देखने का मिलेला कि ये एक तरीका रहा कि अपने ऊपर एक तो मिट्टी के लेप लगा के अब वन्यजीव अपने आप के घंटा तक ठंडा रखेला। तो वैसे ही हर वन्यजीव के अलग अलग व्यवस्था बा, और वो के समझ के हमार पूरा प्रबंधनों में लगा रहेला। हमार निदेशक महोदय बाणा, रेंजर साहब लोग बाटे, और चिड़ियाघर में हमारे तमाम जू कीपर बाणे जो हर वन्यजीव के बारे में एक चीज के जानकारी रखेला। और वो जो जू कीपर हमें वो हमन के आँख हाथ सब वो कहल जाला, क्या कि हम निदेशक महोदय, रेंजर साहब कहीं और हो सकल जाला, लेकिन जो हमारे जू कीपर बाणे 24 घंटे वो वन्यजीव के अपनी निगरानी में रखे ना, और वह बता पावेला कि एक जानवर में हमके ये चीज अंतर लगा था, ये पहले कल के जैसे व्यवहार में परिवर्तन हो गई बा। कोनो परिवर्तन अगर उनके लगेला तो लोग तुरंत सूचना दिला लो, और वो हिसाब से प्रबंधन अपन व्यवस्था करेला ताकि सब वन्यजीव स्वस्थ रहें। और एक और चैलेंज जो मिलेला तो आम जनता के भी होला। अब जैसे आम दर्शक जन आवेला चिड़ियाघर में, वो एक अलग से उनके अंदर कौतूहल होला वन्यजीव के देखला के बाद से,
उनके अंदर एक तो उत्साह भी होला, उनके अंदर ये भी इच्छा रहेला कि नहीं हम जौने वन्य जीव के देखते वो बिल्कुल हमरे खातिर तुरंत हमरे सामने आ जा। ये अभी चूंकि वन्य जीव के संगे ऐसा का जैसे चिड़ियाघर में, प्राणी उद्यान में, सर्कस में बहुत अंतर है। हाँ। चिड़ियाघर में हमन के ओके पर्याप्त जगह दिहल जाला और ओके समय दिहल जाला। वो अगर वन्य जीव के इच्छा बाटे तो बैठी, इच्छा बाटे तो घूमी, सुती, ओके जौन इच्छा होके तौन कर सकेला। हमन के सारी व्यवस्था रखल जाला। तो हम दर्शकन से भी अनुरोध करब में कि जब भी आप लोग चिड़ियाघर आई थोड़ा समय बितावे के चाहिए। वन्य जीव के संगे जब समय बितावल जाला तब ओकर गतिविधि पता चलेला। तो ऐसा ना होला कि हम आए और हमके चिड़ियाघर में वो जानवर चलत दिखे। हो सकेला कि हम 2 मिनट खड़ा रह तो वो अपने जगह से उठी और चली, हो सके कोनो और काम करी, कुछ अपने बाड़ा में घूमी टहली, तो हमके बहुत सारा चीज देखे के मिली। तो जब भी चिड़ियाघर अइला पर सबसे महत्वपूर्ण बात होला कि थोड़ा समय देवे के चाहिए। जब आप समय दिया जाए तो आपके बहुत सारा गतिविधि खुद दिखी जाए। तो जो कभी कभी पब्लिक की तरफ से भी इस समस्या आवेला कि लोग जानवर का डिस्टर्ब करे कोशिश कर ले, लेकिन पहले तो बहुत रहला, लेकिन अब बहुत लोग सुधार हो गए बा। अब इस तरीका कोनो गतिविधि नहीं रह गई। अब लोग बहुत संवेदनशील भी हो गए बा और तमाम सोशल मीडिया बाटे, प्लेटफॉर्म बाटे, ये भी लोग के, हाँ, ये भी लोग के धीरे धीरे जैसे आपके ये चैनल बाटे, ये लोगों के धीरे धीरे विज्ञ बनावता, लोग के जानकारी देता कि भाई वन्य जीव बाणा वो हमारे परिस्थिति के बहुत अहम हिस्सा बाणा, उन्हें हमें बचावे के चाहिए, उनके हमें संरक्षित करे के चाहिए। तो लोग में सुधार भी होता धीरे धीरे। डॉक्टर साहब, एक और मन में प्रश्न रहा है कि जैसे आपके यहाँ जो रेस्क्यू करके जानवर आवन, जैसे अभी आदमखोर भेड़िया के तमाम टीवी पे चलत रहा है, 5 को भेड़िया बाणे, कुल आदमखोर बाणे, पूरा पुलिस लगन है, तो ये सुनाई देला कि वो इनके पकड़ के यहीं ले आवल गई बा। तो जो रेस्क्यू वाले जानवर होले उनसे कैसे आप लोग डील करी ना, कितना उनमें परेशानी आवेला, कैसे हो? देखल जाए जैसे कि रेस्क्यू के जो वन्य जीव होला, तो रेस्क्यू वाला वन्य जीव उहे रेस्क्यू करे के पड़ा कि जब वो प्राकृतिक वास में कोनो समस्या आ गई लोग के। रेस्क्यू कैला के मतलब है कि एक जगह से हम उस जानवर के जो वन्य जीव बटे वहां से हटा लेंगे। अब कारण ये होला कि कहाँ हटावे के बटे। अब जैसे भेड़ियन के प्रकरण रहल, तो भेड़ियन के प्रकरण में जौन हमन के जानकारी में आयल बात ये रहल कि जौन इनकर प्राकृतिक वास रहल, नदी के किनारे रहत रहल, बहुत बारिश भइल, जौन इनकर घर रहल वो घर पूरा पानी में डूब गई। तो निश्चित बाटे जब इनकर प्राकृतिक वास डिस्टर्ब हो जाई तो ई ऊंचाई की तरफ चली। हाँ, जब ऊंचाई की तरफ अइल तो गाँव पड़ गई। अब गाँव पड़ गई तो इनकर वहाँ आदमी जौन हमन के बानी गया आमना सामना भइल, तो एक जौन मानव वन्य जीव संघर्ष की स्थिति उत्पन्न भई। अब वो संघर्ष में वन्य जीव के भी नुकसान होला और मानव के भी नुकसान होला। तो अभी स्थिति में हमन के इतना आसान नहीं बा कि हम वहाँ से जौन लोग रहता, जौन गांव बसल बा, ओके तो वहाँ से नहीं हटावल जा सकेला। लेकिन स्थिति के नियंत्रित करे खातिर वो वन्य जीव के रेस्क्यू करके वहाँ से हटा दिया जाला। क्योंकि कई सारी घटना ऐसा का भी सुनने में आयल कि द्वंद्व जौन भइल, मानव वन्य जीव संघर्ष जौन भइल, ओमन कुछ बच्चन के जान भी चल गई। अब ओकर कारण पीछे जाए जाए तो बहुत कुछ रही, लेकिन फिलहाल उनकर मुख्य ये बात रहा कि भेड़ियन के में वहाँ से हटावे पड़ी और वो रेस्क्यू कल गई। रेस्क्यू करके 2 ठो चिड़िया अपने गोरखपुर चिड़ियाघर में अला, 2 ठो कैला लखनऊ चिड़ियाघर में। तो अपने यहाँ जो अला, अब चूंकि सोचल जा सकेला कि चिड़ियाघर के जो व्यवस्था बा तो बिल्कुल प्राकृतिक नहीं बा, हमन के बनावल बाटे। प्राकृतिक के रूप में बनावल बा वो अलग बात बा, लेकिन बनावल तो हमन के। लेकिन जो वहाँ जंगल में रहत रहना, नदी के किनारे अपने आप रहत रहना, वो अपने व्यवस्था में रहत रहना, अपने हिसाब से भोजन करते रहना, अपने हिसाब से गुफा बना के माद बना के रहत रहना। अब हमन के प्रयास बाटे कि उस तरीके के यहाँ पे व्यवस्था बनावल जा सकेला। अब जितना कोशिश कल जाता उतना कोशिश करके हमन के यहाँ रखल बाटे। वैसे ही और वन्य जीव जन बाड़ा, सगुर वन्य जीव जब वहाँ से रेस्क्यू करके आवल ना, तब समस्या ही रहेला कि लोग कई बार सोचेला कि चिड़ियाघर भी एक तो जेल जैसे महसूस होला लोग के, जबकि ऐसा का बात नहीं होला। अब समस्या ही बाटे कि जौन ये हमन के भेड़िया रेस्क्यू हो गई या तेंदुआ रेस्क्यू होले, टाइगर रेस्क्यू होले, अगर ये वन्य जीवन के वही जगह पे छोड़ दिया जा तो ये फिर से मानव वन्य जीव संघर्ष हुई और उनमें नुकसान हुई। वो नुकसान से बचावे खातिर वो वन्य जीव के रेस्क्यू करके चिड़ियाघर ले जाला। चिड़ियाघर में पूरा व्यवस्था रखल जाला ताकि वो वन्य जीव कोनो रूप से समस्या ना आवे। साथ ही साथ चिड़ियाघर के बहुत बड़ा काम ये होला कि हम जंगल में वो जानवर के ऊपर कोनो स्टडी नहीं कर सकल, हम जान नहीं पाओ हमन के कि ये जानवर के का तरीका बाटे। चिड़ियाघर में हमन के सामने वन्य जीव जब बा तो हमन का बहुत कुछ जान जाल जाए कि हाँ इनकर क्या तरीका बाटे। अब जैसे भेड़िया बाणा,
हमरे गोरखपुर चिड़ियाघर में पहले भेड़िया नहीं रहना। अब जब भेड़िया आयल बाड़े तो सबके जानकारी मिली कि भेड़िया कैसे रहन, उनका का तरीका बाटे, हम अगर कोनो परिवर्तन करते हैं तो उनके आराम कैसे मिलता, अगर कबो बीमार पड़ता तो हम उनके इलाज कैसे करते हैं। तो ऐसे जब एगो अनुभव मिल जाला तब जाके भविष्य में फिर कबो तरह के अगर समस्या उत्पन्न हुई तो ये अनुभव वहाँ काम करी। शोध के क्षेत्र, हाँ बिल्कुल। तो वो एक वो पढ़ाई के या शोध के भी क्षेत्र के रूप में एक चिड़ियाघर काम करेला। साथ ही साथ चिड़ियाघर एक और काम करेला, वो ये करेला कि जब हमन के एगो बात हम अक्सर कहेली कि कोनो चीज के अगर बचावे के बा तो खाली कान में